जीरादेई प्रखंड में ए बेरा पैक्स के चुनाव चलता। पैक्स के नामांकन के दूसरा दिन हो आ एगो अनोखा तस्वीर से देख सकनी लो। कैमरामैन से चाहम देखावे के कि यही 3 गो प्रत्याशी बानी लो हसुआ पंचायत के आ तीनों प्रत्याशी अध्यक्ष पद खातिर नामांकन करैले बानी लो। आ देख ली लो कितना बढ़िया मौसम बा, एक तरह से कही कितना बढ़िया ही लागत है कि तीनों प्रत्याशी एक के साथे आके एक के साथे नामांकन कराई नहीं हलो। तो सबसे पहले यहाँ से जानल जाए, नाम कहाँ रहू? गीता देवी। कौना पद खातिर नामांकन करैनी हो? अध्यक्ष के। अध्यक्ष पद के कौना पंचायत से? हसुआ। हसुआ। राउर का नाम हो? विनीता देवी। विनीता देवी। अध्यक्ष पद खातिर नामांकन जी जी। हसुआ पंचायत से जी। राउर नाम? रेखा देवी। रेखा देवी। रेखा देवी। हाँ। कौना पद से करौनी हो? अध्यक्ष हसुआ पंचायत। हाँ। देख ली एक बार कैमरामैन से चाहे एक बार और यहाँ लोग के तस्वीर देखावे के। तो अध्यक्ष पद खातिर नामांकन करैले बानी लो आ तीनों प्रत्याशी एक के साथे आके अध्यक्ष पद खातिर नामांकन करैले बानी। ये पंचायत के हमरा साथे सज्जन बानी। ई अनोखा कर्मात केंगा भइल रहलो? मिल्की नहीं खेल लड़ो? मिल्कियो लड़े के परिनू 25 साल भइल बा। जे बपौती बनल बा 25 साल। 25 साल हो गया। अच्छा। हमारे यहाँ का जो जानता है ना, कभी खाद ना पानी कुछ नहीं। इस बार लोग जागरूक हुए हैं। 3 आदमी के मिल के 1 आदमी के लड़ा? 3 आदमी का हो सकता पूरा गांव मिलल बा। अब जब 25 साल से शासन करता, राज करता, दबंगई करता, ओकरा का रुआ मानतनी? दबंगई होला पैक्स तोरा का नहीं खे? दबंगई नहीं खे हुआ। हमार के परिवार वाला लड़ा कर लो, ओकरा के फंसावल जाता है, ओकरा कुछ कही जाता है। हाँ, सुनले रहनी कि हसुआ में एगो प्रत्याशी पर कुछ भई रहे। 5 साल पहले भी चुनाव भई रहे। आर्म्स एक्ट लागल रहे। ऊ तो लागल अगलो बेरी चुनाव रहे नू। एक आदमी बरोहा के लड़त रहे, उनको के यह दशा में फंसावल गई। तो 5 जना मिल के 3 जना मिल के ना चुनाव लड़ी है। अच्छा, तो ये माने जनता हसुआ पैक्स में जनता माने तबाह भी है ना? तबाह नहीं के। आज 5 बरिस में ना खाद आइल, एक तरह खाद आइल बा। 5 बरिस में एको बेर खाता ना आइल कुछ ना। धान उन किनाला? अब तो लोगे बताइए जब ना धान ना किनाला, बाहर से आवेला कुछ। अच्छा, तो जनता जौन हसुआ पंचायत के जनता भी ओकरा से का अपील करे बरुआ? का अपील करम? हम बदले जनता के हाथ में बा, हमरा तो हाथ में बा ना। जी जी जी। तो जनता चाहता बदले के। चली तो हेजा और ही लोग बा यहाँ से जानल जाई कि हसुआ पंचायत के बड़ा सुन तनी कि गड़बड़ सड़बड़ राजनीति चलता। का माने रहुआ देखे से का स्थिति बा हसुआ पंचायत? जी, हमारा नाम शिबू सिंह परिवार पड़ी। हसुआ पंचायत के हम नागरिक बानी। हमारा चुनाव लड़े कर लो पैक्स के। रहुआ लड़े कर? जी, हमरे लड़े कर लो। विपक्ष पार्टी मिल के हमारा के यहाँ छापा डलवैलो। छापा में हथियार रखवैलोस, जौन के हथियार कारीगर नहीं के। ओकरा बाद में हमारा पूरा परेशान कर दिलस लो, चुनाव ना लड़स। हमारा के यहाँ से 3 गो प्रत्याशी के अध्यक्ष पद के नामांकन भइल बा। नामांकन के मेन कारण ई बा, आज से 10 वर्ष पहले हमारा के यहाँ से भी एगो अध्यक्ष पद के नामांकन भइल, जौना के ले दे के या फिर जौना भी तरीका से लोग रद्द करा दिलस लो। पूरा हमारा पंचायत वासी के मतलब ये अनुरोध रहा कि 3 गो ना 4 गो नामांकन करावल जाओ, जौना कि ये बेरी हटाओस ना, कैंसिल ना करवा पाओस। ओकरा के लिए कम से कम 3 गो नामांकन करवैनी आसन। हमारा हसुआ पंचायत से 2 गो ट्रैक्टर घोटाला हो गइल बा, जौन की किसान लोग खातिर ट्रैक्टर 2 गो पास पैक्स में जौन ट्रैक्टर आइल बिया उ चले लेना ना वो तो घोटाला में बिया। उनकर अपने घरे चले, धनकुट्टी चलेला ऊपर, घोटाला में बा कहाँ चलेला। आज तक ले कोई खाद ना मिलो लोग हमारे गाँव के, ना केहू के धान किनाई लोखी, ना केहू के गेहूँ किनाई लोखी। 1% के कोनो काम नहीं किया बोले। यहाँ तक गोदाम के जो जनता इतना दिन से देखो ये बदलत काहे नहीं है? ना बदले कारण रहा ना, क्योंकि नॉमिनेशन रद्द हो जाता रहा, क्योंकि कुछ हो जाता रहा, चुनाव बढ़िया से ना हो पावत। पिछला बेर एक हमारे यहाँ कहीं चंद्रिका डीलर जी, वहाँ के साथ लड़ के लोग नाम ना जोड़े दिया, वहाँ के भी मतलब बढ़िया तरीका से ना बोल बूथ पर लो तो बंगई कर ला लो, ये टाइप से लोग चुनाव जीतल बालो। लेकिन ये भी पूरा हमारा गांव के जनता हमारा साथे बिया। जनता चुनाव के दिन भी साथे रही और जनता के आशीर्वाद समझे के बारी हसुआ पैक्स से अपन चुनाव निकालेम सन और चुनाव जीतेम सन। तो एक बार अपील का करेम जनता से? हसुआ पंचायत हम अपील करेम कि हम समर्थन करस, बदलाव चाहिए हमारा पंचायत में। और अपील के साथ साथ पूरा हसुआ पंचायत लोग से अपील करता कि सब लोग मिल के बारी बदलाव हो जाओ। बदलाव बहुत जरूरी है हमारा पंचायत में। एक बार और ही नाम बता दिया। जी, हमारा नाम शिबू सिंह परिवार पड़ी।
चली तो एजा देखनी है कि हसुआ पंचायत से 3 गो जन नामांकन भइल है एक साथे, ओकर बहुत लमहर कारण बाटे आ वही कारण खातिर वही के देख के यहाँ पर नामांकन करावल गइल बा। अब देखे के ही बा कि जे 15-20 साल से सीट पर काबिज बा, ए बेरी हसुआ पंचायत के जनता बदलाव करती है कि ना।